अज्ज में तुं'दे कन्नै इस बारै गल्ल करना चाह्न्नी आं कि तुस केह् चाह्न्ने ओ जिंदगी तो। तुस जो कुछ बी चाह्न्ने ओ, उसी हासल करन लेई केह् करना पौंग? तुस उत्थों जित्थै हो, किस तरह पुज्जी सकदे ओ उत्थै जित्थै तुस होना चाह्न्ने ओ? में चाह्न्नी आं तुस मेरे कन्नै एह् सोचो कि तुं'दा कोई सुपना है अपनी जिंदगी लेई, अपने बच्चेआं लेई, घर लेई, अपने ब्याह् ते दौलत दे बारे च। क्या तुसें गी कोई उम्मीद ऐ कि तुस कुसै चीजै गी राह् दिक्खे करदे ओ? उम्मीद कन्नै कि तुं'दा कोई ख्याल, कोई उद्देश्य, कोई योजना, कोई दर्शन ऐ? मिगी विश्वास ऐ कि असें गी इक लक्ष्य दी ओर बधदे रैह्ना चाहिदा ऐ, लगातार बधदे रैह्ना चाहिदा ऐ। ईश्वर ने असें गी इस करियै नेईं बनाया कि अस निष्क्रिय रेहियै कन्नै अस खाल्ली रुकी जाइयै। असां च कुछ है जिसी कुछ हासल करदे रैह्ना चाहिदा ऐ। ईश्वर दा असां च जेह्ड़ा कोई अंश हुंदा ऐ, उसी हर बेल्लै कुदरे जाने दी लोड़ हुंदी ऐ। हाले तक किन्नियां समझी लैता ऐ कि ईश्वर हमेशा गतिशील हुंदे हन? आमीन। इस करी के जे तुं'दी जीवन रूपी गाड़ी पार्क कीती होए, तां उसी मुड़ियै गति च आह्नने दी लोड़ ऐ। जे ओह् पुट्ठे पासै जांदी पेई ऐ, तां तुआकी अपने जीवन च रिवर्स गियर कड्ढी सुट्टना ऐ। पुट्ठे पासै चलना बंद करना ऐ। तुसां च अलग पासै जाने दी इच्छा निं होनी चाहिदी ऐ अपने जीवन च। कि'यां के नीति वचन 29:18 दे अनुसार भविष्य दी कल्पना बगैर लोकी भरी जंदे हन। जे तुसें गी कोई आशा ना होए, जे तुसें गी कोई चीज दा इंतजार ना होए, तां तुस उदास हुंदे हन। ते बाइबल दे अनुसार स्थगित कीती गेई आशा दिलै गी उदास करदी ऐ, बमार करदी ऐ। सारेआं तो भैड़ी हालत जिस च तुस होई सकदे ओ, ओह् ऐ मसूस करना कि तुं'दा जीवन उदासी कन्नै भरेआ ऐ। ओह् इक बिना सिरे आह्ली कब्र जेहा ऐ, जिस च बाह्र निकलने दा कोई रस्ता निं होंदा। तुस बड़े उदास होंदे ओ, तुं'दी कोई योजना, कोई ख्याल ते भविष्य दी कोई कल्पना निं होंदी। तुसां गी उस तो बगैर कुछ निं दिसदा जेह्ड़ा इस बेल्लै होए करदा ऐ। तुस गलाने ओ, "काश, ईश्वर मिगी इक सुपना दिंदे।" पर याद रक्खो, तुं'दे गी इच्छावां दी नेईं, निश्चय दी लोड़ होंदी ऐ। इक सुपना दिक्खो, भविष्य दी कल्पना करो, अपनी अक्खां गी बंद करियै उस कन्नै कुछ चंगा दिक्खो जेह्ड़ा तुं'दे गी हासल ऐ। अपनी बाइबल पढ़ो ते फिर आखो, "एह् मेरे लेई ऐ, कुसै होर लेई नेईं।" बाइबल च विश्वास दी चंगी लड़ाई गी लड़ने लेई आखेआ गेआ ऐ। याद रक्खो कि ईश्वर तुसां गी जो दिन्ना चाह्ने हन, ओह् पक्के अंब दी तरह अपने आप तुं'दे उप्पर नेईं डिग्गी जंगा। तुआकी ठानी लैना ऐ कि जे कोई जीवन च कुछ हासल करी सकदा ऐ जेह्ड़ा असां गी दुआन लेई यीशु मरे, तां ओह् तुसां होंग, ओह् हासल करंग। तुस लड़ाकुआं दी तरह निं सुने करदे। मते लोकी निष्क्रियता कन्नै इंतजार करदे हन, एह् दिक्खन लेई कि केह् होने आह्ला ऐ। हुन पौलुस ने गलाया ऐ, फिलिप्पियो 4:11-13 च, कि उन्हां लिखेआ ऐ कि किस तरह संतुष्ट रौह्ना ऐ ते अस किस तरह काबू बनान च, इस संतोष च हासल करन च। असां गी इसदा स्हेई मतलब समझना ऐ। जे तुस पूरी बाइबल पढ़गे तां दिखगे कि पौलुस ने असल च गलाया ऐ, "में संतोष करना सिक्खेआ ऐ। में इन्ना संतोष रौह्ना ऐ कि बेचैन नेईं हुंदा। में जिस बी हाल च होआं।" दूए शब्दां च, ओह् कुसै बी अपने हालातां च परेशान नेईं हुंदे हन, पर ओह् हर बेल्लै उसदा इंतजार करदे रैंह्दे हन जित्थै ओह् होई सकदे हन। किन्ने समझी रेह् हन? एह् अपनी मंजिल दी राह् उप्पर अपने वर्तमान दा नंद लेना सिक्खने जेहा ऐ। अपने सफर च खुश होना सिक्खने जेहा ऐ। तुस जानने ओ कि मेरा इक बड़ा सुपना ऐ ते भविष्य दी कल्पना ही, पर मिगी संतुष्ट रौह्ना ते अपनी मंजिल दी राह् च अपने हालातां दा नंद चुक्कने आह्ला हिस्सा समझ निं औंदा हा। इस करियै में जीवन दे केई सारे साल उस सपने दे भविष्य दी कल्पना कन्नै तड़पदे होए बिताए, जेह्ड़े ईश्वर ने मेरे च पाए हन। कि'यां कि में निक्की शुरुआत कन्नै नफरत ना करने दे बारे च नेईं समझदी ही, जिदे बारे मिगी हुन सखाने दा मौका मिलेआ ऐ, ते एह् कि हर कम्म च सैह्नशीलता ते धीरज दी लोड़ होंदी ऐ, ते किस तरह असां गी कदर करनी चाहिदी ऐ उन्हां चीजां च जेह्ड़ियां असां कोल होवन, उन्हां दे बारे च ना सोचदे रैह्न दी बजाए जेह्ड़ियां असां कोल नेईं होन। जिसलै कोई सफर करी लैंदा ऐ ते उस कोलू सफर दे बारे च सुनने दी समझदारी होंदी ऐ। इस करियै बाइबल असां गी बजुर्गां दी सुनने लेई आखदी ऐ। में निं समझदी कि में बड़ी बजुर्ग होई गेई आं, पर मिगी दुनिया च आए कुछ साल होई गे हन। में बड़ियां गल्लां सैह्न कीतियां हन ते में बहुत वक्त तो वचन सखांदी पेई आं। में जाननी आं कि तुस अपने जीवन च म्हान कम्म करी सकदे ओ जे तुस बड़े खुश होई सकने ओ। उस सफर च हर मोड़ पर तुस बड़े खुश रेही सकने ओ। ईश्वर ने असें गी उबाऊ इक रस्ता लैन लेई निं बनाया है। आमीन। अज्ज में अपने लेई कुछ कीता बहुत अजीब जेहा। मेरे ख्याल कन्नै असें गी हफ्ते च घट्ट तो घट्ट इक बारी अजीब कम्म करना चाहिदा ऐ, है ना? मेरा मतलब ऐ, सच्ची मुच्ची अपने दायरे तो निकलियै कुछ करना चाहिदा ऐ। तुस पुच्छगे, "तुसें केह् कीता हा?" में सच आखनी आं, ओह् इन्ना हैरान करने आह्ला हा। में इस बारे च बड़ी सतर्क हां कि में केह् खान्नी आं। में बड़ा ज्यादा निं खान्नी आं, इस करी के में चाह्न्नी आं कि मिगी ओह् चंगा लगे जो में खान्नी आं। ते मिगी चंगी रोटी पसंद ऐ, इस करी के अस सच्ची मुच्ची इक चंगे होटल च गे। ओह्दे नांऽ दी में सफारश करांगी। हां, पोस्ट ऑक ग्रिल। उत्थे दी रोटी सचमुच बहुत बधिया ही। ते अस उत्थे गे ते तुस बेशक जानदे ओ कि अस पैह्ले कुसै जगह निं गे होंदे ते सच्ची मुच्च कुछ जानदे निं होंदे ते इस तरीके कन्नै सवाल पुछदे हां, "इत्थे केह् चंगा ऐ? केह्ड़ा सलाद बधिया ऐ? केह्ड़े सूप बधिया मिलदे हन?" ओह् बंदा वेटर सच्ची मुच्ची चंगा हा। उसी उत्थे 15 साल होई गे हे ते उस करी के ओह् मिगी कुछ चीजां दे बारे च दस्से करदा हा। में उस कोला मच्छी दे बारे च पुछदी ही। उस आखेआ, "तुस मिगी अपने गी हैरान कि'यां निं करन दिंदे?" हुन, एह् एहो जेही गल्ल ऐ जिस उप्पर में अपनी जिंदगी च कदें बी हामी निं भरनी आं, पर में उस पासै मुड़ी के गलाया, "आहो, तुस इंज कि'यां निं करदे?" मेरे कन्नै ब्होए दे लोकां दा एह् हाल हा। उन्हां गी बड़ा धक्का लग्गेआ। में हाल्ली बी निं जानदी कि में कि'यां कीता। पर शायद मेरे लेई एह् जरूरी हा, अपने दायरे तो बाहर निकली के अजमाना कुछ रोज तो अलग। आमीन। पर दिक्खो, मेरे लेई एह् बहुत भयानक होई सकदा हा, कि'यां कि ओह् उस दिनै दा खाना खराब करी सकदा हा। आमीन। उसगी उबाऊ इक रस्ते लेई निं बनाया गेआ ऐ, ते कुछ होर निं तां इक अलग रस्ते पर जाओ, कुछ कम्म करो। मेरी कुड़ी गेई अपने बालां गी अलग स्टाइल च बनान लेई। उसने उस लड़की गी आखेआ कि जे इच्छा ऐ करी देओ। खैर, ओह् दोबारा इस तरह निं करगी। हां, अग्गें चलने आं। पर जिसलै तुं'दी सचमुच भविष्य दी कोई योजना, कोई सुपना होवे, तां तुआकी उसी अपने सामने रक्खना पौंग। कि जे नेईं रखगे, तां जीवन उसी चुस्सी लैंग। किन्ने जानने हन कि सचमुच आसान है जीवन खोई दिन्ना ऐ अपने भविष्य दी कल्पनावां, अपनी आशावां कन्नै होर कुछ बी। मिगी होर मतियां गल्लां दी चिंता ऐ, पर में चाह्न्नी आं कि अस इक वचन गी दिखगे जिस कन्नै शायद परिचत हां अस, पर चंगा होंदा ऐ उसी मुड़ी के दिक्खना। हबक्कस 2:1-3। गल्ल होंदी पेई ऐ उस दर्शन गी रक्खने दी, जेह्ड़ा प्रभु असां गी दिंदे हन, हर बेल्लै साढ़े सामने। ओह् में जानना हां, में बड़ा अविवेकी हां जेह्ड़ी में ईश्वर कन्नै इस तरह गल्ल कीती। में अपने पैरां उप्पर खलोता रवांगा ते गुम्बद उप्पर चढ़ी के टिकेआ रहांगा ते ताकदा रहांगा कि मिगी ओह् केह् गला दा ऐ। में अपने दित्ते दियां टोकां दे बारे च केह् उत्तर देंगा? हबकूक बिना डरदे चुगलियां करदा पेआ हां, जिदा कुछ निं हुंदा पेआ। में उबदा पेआ, में इस कोला थकदा पेआ, मेरे कन्नै बहुत बुरा हुंदा पेआ ऐ। मेरे कन्नै किले कुछ भला होंग? क्या इस हफ्ते कुसै एह् जी चुगली कीती है या कुसै दी बुराई कीती है इस हफ्ते? दस्सा, ईश्वर, मिगी चंगी खबरै दी लोड़ ऐ। आमीन। में शुभ समाचार लेई विनती करनी आं हर बेल्लै। मिगी शुभ समाचार दी लोड़ ऐ। मिगी चंगा लगदा ऐ जिसलै कोई मिगी ईमेल भेजना ऐ जेह्ड़ी इस तरह शुरू होनी ऐ, "इक चंगी खबर एह् ऐ कि कोई फोन आना ऐ, मेरे कोल इक चंगी खबर ऐ। यहोवा ने मिगी आखेआ, हुन ध्यान देओ, दर्शन दी गल्ल लिखी छड़ो, वरन पत्तियां उप्पर साफ-साफ लिखी देओ कि दौड़ने होए पर बी सैह्जता कन्नै पढ़ियां जान, कि'यां कि इस दर्शन दी गल्ल नियत वक्ते उप्पर पूरी होने आह्ली ऐ। वरन इसदे पूरे होने दा वक्त वेग कन्नै औंदा ऐ, इस च धोखा निं होंग। चाहे इस तरह दे देर बी होए, ते बी निश्ठा कन्नै उसदी राह तकना रौह्ना, कि'यां कि ओह् जरूरी पूरी होंग ते उस च देर न होंग।" एह् कुसै लेई शुभ समाचार होना चाहिदा ऐ। सचमुच शुभ समाचार होना चाहिदा ऐ। आमीन। जानदे ओ, मामूली गल्ल होई सकदी ऐ, जिस तरह तुं'दा सुपना होई सकदा ऐ अपने वजने गी घट्ट करना, तुं'दा सुपना होई सकदा ऐ अपने कर्जे तो मुक्त होना ऐ, तुं'दा दुनिया च फैली सेवकाई दा सुपना होई सकदा ऐ, तुस आराधना दे दल च गाना चाही सकदे ओ, अपने ब्याह च सुधार चाह्न्ने ओ। मेरा मतलब, कुछ बी होई सकदा ऐ। असां इसी मंच उप्पर कुसै सेवकाई कन्नै इन्ना नेईं रक्खना चांह्दे। ईश्वर चाह्ने हन तुस सुपने दिक्खो, ओह् चाह्ने हन कि तुस योजना बनाओ। ते ओह् निं चाह्ने कि तुस जीवन गी अपने सुपने दे दर्शन चोरी करन देओ। ओह् निं चांह्दे तुस डर गी अपने सुपने दे दर्शन गी चुरान देओ। डर इक शतान ऐ। मेरे ख्याल च डर इक चीज दी जड़ हुंदा ऐ। मेरे ख्याल च ओह् न्हेरे दी बी जड़ हुंदा ऐ। तकरीबन हर पाप च शामिल हुंदा ऐ। डर, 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 डर। बड़ी बारी जिसलै कुछ गलत हुंदा पेआ होन्ना ऐ, में पुच्छनी आं, "ईश्वर, एह्दा कारण केह् ऐ?" में फिर सुननी आं, "डर, डर, डर।" ओह् निक्की कुड़ी जिस अज्ज गवाही दित्ती ही, मिगी विश्वास ऐ, ओह् डर दी भावना ही जिस उस पर हमला कीता हा। इ'यां ही हमला कीता हा, पर याद रक्खो, जिसलै असां उप्पर हमला होवे, असां गी ओह्दा विरोध करना चाहिदा ऐ। उस कोल कुछ होना चाहिदा ऐ जिस कन्नै उसदा विरोध करी पांदी। जि'यां कि बिस्तरे च उठी के एह् कहने दे लायक होना, "अज्ज मेरे कन्नै कुछ भला होने वाला ऐ।" इक गल्ल आखां, में कदें-कदें इस बारे च बोलनी आं, पर ईश्वर मेरे कोला कदी-कदी अखवाने हन, ते इस करियै मिगी अज्ज फिर इस बारे च बोलना पौंग। एह् बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ कि तुस मूंह खोली के जोरे कन्नै वचन बोलो। बोलने च शक्ति होंदी ऐ ते साफ लिखने च बी शक्ति होंदी ऐ। बोलने च बहुत शक्ति होंदी ऐ ते साफ लिखन च बी बहुत शक्ति होंदी ऐ। उन्हां आखेआ, "दर्शन दी गल्ल लिखो, इन्नी साफ लिखो पत्तियां उप्पर कि दौड़ने आह्ले बी साफ पढ़ी सकन। जीवन च ओह् केह् आखे करदे हन। दर्शन गी अपने सामने रक्खो।" में 32 सालां तो डायरी रक्खनी आं। में उन्हां गी इक बड़े जे प्लास्टिक टब च रक्खेआ ऐ। मिगी हैरानी होंदी ऐ जिसलै में अपने शुरू दे सालां दी डायरियां दिक्खनी आं ते पढ़नी आं ओह् कुछ गल्लां जिन्हां दे बारे च में ईश्वर कन्नै गल्ल करनी ही ते ईश्वर किस तरह मिगी उन्हां चों हर इक चों पार करदे हे। बड़ी बारी में नेईं सोचदी ही कि में टिकी पांगी ते चंगा हुंदा ऐ असां कोल विवरण होना उसदा जिस च ईश्वर तुं'दे गी पार कीता ऐ। मिगी मता प्यारा ऐ कि केई बारी कुछ पुरानियां बड़ियां डायरियां लेई के मिगी मसूस होआ कि ईश्वर किन्ने वफादार हन। इस करियै असां गी उन्हां सारियां उपलब्धियां गी लिखी लैना चाहिदा ऐ। तुसां गी रक्खनी चाहिदी ऐ एह् उन्हां सारियां म्हान कम्मां दी इक कताब, जेह्ड़े ईश्वर तुं'दे लेई करदे हन, कि'यां के मुश्किल वक्त दे लेई युद्ध दे हथियार आंगर इस्तेमाल करी सकने ओ। चंगा होना ऐ अतीत च जाइयै उन्हां कम्मां गी याद करना जेह्ड़े ईश्वर ने तुं'दे लेई कीते हुंदे हन। पर जोरे कन्नै बोलो, शब्द रचनात्मक हुंदे हन। ईश्वर ने आखेआ ऐ कि पैह्लियां गल्लां चों इक है जेह्ड़ियां बाइबल च दर्ज हन, ते ईश्वर ने आखेआ ऐ कि उजियाला होए, ते उजियाला होई गेआ। ते ईश्वर ने आखेआ कि एह् उन्हां गल्लां चों है जेह्ड़ियां बाइबल च हन। ते ईश्वर ने आखेआ, "उजियाला हो।" शब्द रचनात्मक हुंदे हन। ते ईश्वर ने आखेआ ऐ कि उजाला हो। ते ईश्वर ने आखेआ, ते ईश्वर ने आखेआ, ते ईश्वर ने आखेआ, ईश्वर ने आखेआ। ते लूका 4 च शैतान ने यीशु गी गलाया, ते यीशु ने शैतान गी गलाया, ते उत्पत्ति 4 च सप्प ने हव्वा गी गलाया। मेरी गल्ल याद रक्खो, शैताना दा मूंह चलदा रैंह्दा ऐ, तुस अपना चलाना शुरू करो। मेरा मतलब ऐ, उसी स्हेई दिशा चलाना शुरू करो। में कुछ म्हीने पैह्ले शैतान दी योजना उप्पर इक कड़ी कीती ही। मिगी मसूस होआ कि असां गी दोबारा याद कराए जान दी लोड़ ऐ कि शैतान जिंदा ऐ ते धरती उप्पर फली-फुल्ली रेहा ऐ। असां दा उस पर हक ऐ। अस जित्तने लेई निं लड़दे पे आं, अस जित्ती गै लड़दे पे आं, पर असां गी अपनी जगह हासल करनी ऐ। असां गी ओह्दे खलाफ अवाज चुक्कनी ऐ, उसदा सामना करना ऐ। उन्हां उप्पर जुल्म कीते जाने हन, मारेआ ते कैद कीता जाना ऐ। असां गी ओह्दे खलाफ अवाज चुक्कनी ऐ, उसदा सामना करना ऐ ते उस उप्पर जुल्म कीते जाने हन, मारेआ ते कैद कीता जाना ऐ। तुसां गी लड़ना पौंग। 2 तीमुथियुस 1:5 ते 7। अस दिखने हां कि तीमुथियुस डरदा ऐ। असां गी ओह्दे खलाफ अवाज चुक्कनी ऐ, ओह्दा सामना करना ऐ, उं'दे उप्पर जुल्म कीते जाने हन, मारेआ जाना ऐ ते कैद कीता जाना ऐ। कौन निं डरगा जे उं'दा खास दोस्त एहो जेहा हुंदा? आमीन। मिगी विश्वास ऐ कि तीमुथियुस इक जवान प्रचारक हा ते उस ओह् सब दिक्खेआ हा जेह्ड़ा पौलुस कन्नै हुंदा पेआ हा। कन्नै सोचेआ कि सचमुच में करना चाह्न्ना हां, क्या में करी सकना हां? मेरा मतलब ऐ, में एह् निं जानना में करी सकना हां। पौलुस ने प्यार कन्नै उसी डांटेआ ते गलाया, "मिगी एह् विश्वास ऐ कि जेह्ड़ा तुं'दी मां गी हा, तुं'दी दादी मां गी हा, ते तुं'दे च बी ओही विश्वास ऐ।" उस जोश गी जागृत करो, अपने अंदर हुनर गी जागृत करो। उन्हां अंगारियां गी, उस अग्ग गी मुड़ी के सलगाओ, जेह्ड़ियां कि हिस्सने आह्लियां न। ईश्वर ने तुं'दे गी डरे दी आत्मा नेईं दित्ती, बल्कि शक्ति, प्यार कन्नै ठैहरे दा मन दित्ता ऐ। आमीन। मेरे ख्याल च इस इमारत च कोई है जिसी झंझोड़ी के सुट्टना ऐ। उस थकावट ते बोझलता गी जेह्ड़ी उस उप्पर हावी होई गेई ऐ। तुं'दे गी मुड़ी के पुराने हालातां च जाना ऐ ते गलाना ऐ, "में दिक्खने आह्ला हां अपने सुपनेआं गी पूरे होंदे होए।" ईश्वर वफादारी दे ईश्वर हन। ओह् मेरे दुश्मनां गी बी हराई देङन। ओह् मेरा बदला लैङन। आमीन। इजाजत ना देओ थकावट गी ते या उमरी गी अपना सुपना चुरान दी। समूएल 3 पासै चलने आं, पैह्ली दो आयतां। ते ओह् बालक समूएल अली दे सामने यहोवा दी सेवा टैह्ल करदा हा, ते उन्हां दिनां यहोवा दा वचन औखा हा ते दर्शन कर मिलदा हा। लोकां गी मता दर्शन नेईं हुंदा हा, ते उस वेले एहो जेहा हुंदा हा कि अली गी, जेह्ड़ा इक नबी हा, अक्खां ते धुंधलियां होन लगियां ते उसी नेईं सुझदा हा। ओह् जिसलै अपनी जगह च लेटेआ दा हा, ओह् अपनी ही जगह च लेटे दा हा। हुन सारे आखो, "ओह् लेटे दा हा।" एह् कोई भैड़ी गल्ल निं लगदी पेई, कोई कि'यां निं लेटी सकदा हा? अग्गें आयत 3 च लिखेआ ऐ, "ते ईश्वर दा दीपक हल्ले तक बुझेआ निं ऐ, ते शमूएल यहोवा दे मंदर च जित्थै ईश्वर दा संदूक हा, उत्थै लेटे दा हा।" इ'यां आखी लेओ कि दीपक हिस्सेआ निं हा, हल्ले केई कम्म करने आह्ले बाकी हन। पर ओह् पैह्लें ही लेटे दा हा। ओह् थकेआ हा, अपने जोश गी गवाई बैठा हा। उन्हां दिनां च व्यापक रूपै कन्नै फैलेआ दर्शन नेईं हा, कि'यां कि नबी उत्साह जगाई नेईं रखदा पेआ हा लोकां च। में इत्थै तुं'दे च जोश जगान लेई आई आं। आमीन। में तुं'दे कोल ईश्वर दे पासों तुं'दे गी कुछ ऐसियां गल्लां याद करान आई आं, जेह्ड़ियां तुस जानने ओ। तुं'दे गी एह् दस्सन आई आं कि तुस कितने अद्भुत ओ, तुस किन्ने प्रशंसा दे काबल ओ ते तुस किन्नियां संभावनावां कन्नै भरे दे ओ, में किन्ने मौकेआं कन्नै भरे दे ओ। जे तुस चाहो ते तुस दुखी होई सकने ओ, पर तुं'दे गी दुखी होन दी लोड़ नेईं ऐ। जे तुस ना चाहो, ओह् जिसी पुत्तर ने आजाद कीता, सचमुच आजाद ऐ। तुस थोह्ड़ा अग्गें बधो, शमूएल 3 आयत 10 तक। तद यहोवा आई खलोई गेआ ते पैह्ली गी नाई पुकारेआ, "समूएल, समूएल।" समूएल ने गलाया, "बोल, कि'यां कि तेरा दास सुनना पेआ ऐ।" यहोवा ने समूएल गी आखेआ, "सुन, में इस्राएल च इक एहो जेहा कम्म करने आह्ला आं, जिसने सारे सुनने आह्लेआं च सन्नाटा छाई जांग। उस दिन में एली दे खलाफ ओह् सारा कि'यां पूरा करंग, जेह्ड़ा में ओह्दे घराने दे बारे च गलाया हा। उसी शुरू तो आखर तो पूरा करंग, कि'यां कि में हुन उसगी आखी गे जताई अट्ठा हा कि में उस अधर्म दी सजा, जिसी ओह् जानदा हा, हमेशा लेई उसदे घर दा इंसाफ करगा, कि'यां कि उसदे मुंडे आपूं श्रापित होए हन।" उसदी आत्मा च आलस हावी होई गेआ हा। उस हुन उन गल्लां कोलों निपटना बंद करी छड़ेआ हा, जिन्हां कन्नै निपटना जरूरी हा। उसदे अपने पुत्तर आना करदे हे तवायफां गी मंदिर दे बरांडे च। ते अली उन्हां कोलों निपटी निं रेहा हा। ओह् बस सौन लेई चलेआ गेआ हा, इक झपकी मारने आस्तै। तुआगी उग्र बने रौह्ना चाहिदा। में भामें लोकां गी सुधारदे होए थक्की गेई आं। जिसलै कुसै दे 900 कम्म करने आह्ले होंदे हन, उ'नें गी कुसै ना कुसै कम्मै लेई निपटना रौह्ना ऐ हर बेल्लै। में लोकां तो नराश होने कोलों उब्बी गेई आं, कन्नै थकी गेई आं उन्हां दे दावियां तो जो बोलदे कुछ हन, कन्नै निकलदे कुछ हन। पर में उत्थै निं पुज्जना चांह्दी जित्थै कुसै पर विश्वास ना करी सकां। में भैड़ा रुख अपनान तो इनकार करदी आं, कि'यां कि दुनिया च अच्छाई पाप तो ज्यादा है। परेशानी ऐ कि अस खाली पाप दे बारे च सुनने आं। काश, इक चंगी खबर दा चैनल हुंदा। सोचो, एह् किन्ना अद्भुत हुंदा। क्या तुस समझदे निं कि हर चीज, शतान इस संसारिक व्यवस्था दा ईश्वर ऐ ते इस बेले होर एह् हर चीज दा मकसद ऐ सारेआं गी थल्ले खिच्चना ते तुं'दे च जीवने गी चुस्सी लैना? ते उस तो केह् हासिल होंग? कुसै पर विश्वास निं करी सकदे। तुं'दे गी इस रुख कोलों लड़ना होंग। कि'यां कि कुसै होर तो ज्यादा तुं'दे गी कश्ट होने आह्ला ऐ, ते ईश्वर बी बहुता उदास होंगे। में दस्सना चाह्न्नी आं कि में जाननी आं कि ईश्वर गी इसदी लोड़ नेईं ऐ कि कोई उन्हां उप्पर तरस खाए। पर मिगी ईश्वर उप्पर तरस आंदा ऐ। मेरा मतलब ऐ, में हर बेल्लै उन्हां कोलों कुसै होर दी मूर्खता लेई माफी मंगनी आं, एह् आखियै कि ईश्वर, मिगी बड़ा अफसोस होएआ ऐ, में शर्मिंदा हां। प्रभु किन्ने चंगे हन, उन्हां असां लेई किन्ना कुछ कीता ऐ ते भविष्य दियां अविश्वसनीय संभावना हन। ते अज्ज दुनिया च जो चल रेहा ऐ, जो कुछ बी अजकल दुनिया च, खैर, शमूएल गी ईश्वर बुलांदे हन एली दी जगह लेने लेई, कि'यां कि ईश्वर गी इक ताजा विश्वास आह्ला बंदा चाहिदा हा। केह् तुस मिगी सुनदे पे ओ? ईश्वर गी इक विश्वास वाले बंदे दी लोड़ ही। जिस तरह कि अस सारे जानने आं कि जिसलै लोकां की उम्र बधदी ऐ, ओह् अपनियां जिम्मेदारियां अलग पीढ़ी गी सौंपी दिंदे हन। एह् वधिया ऐ, उन्हां दी विरासत दा इक हिस्सा। पर याद रक्खो, में अपनियां जिम्मेदारियां कुसै गी नेईं सौंपगी जिल्ले तक इक बी चिंगारी बाकी होंग मेरे च। आमीन। में दूजे लोकां गी त्यार करगी। में सच आखनी आं कि असें गी इस भावना कन्नै संघर्ष करना पौंदा ऐ कि में हुन बुड्ढा होआ दा। तुं'दा इस उप्पर ध्यान रौंह्दा ऐ। में चाह्न्नी आं जे तुस 20 दे ओ ते एह् निं समझोगे, पर जे तुस 50 जां 60 जां 65 जां फिरी 70 दे होन तां में सोचनी आं कि 3.5 सालां च में 70 दी होई जांग। मिगी जो एह् निं सोचना चाहिदा, बल्कि स्हेई खाओ, चंगे दिसो, चंगा मसूस करो, शक्ति पाओ, वर्जिश करो, प्रभु दी स्तुति करो। शमूएल गी डर, एली बुड्ढा होई गेआ, ओह् उकताई गेआ हा, ओह् उस वक्त लेटी रेहा हा जिसलै उसी बाह्र होना चाहिदा हा। दाऊद दा मुश्किल च पौने दा केह् कारण हा? साल्लै दे उस समें उप्पर जिसलै राजा युद्ध उप्पर जांदे हे, दाऊद घरै ही रेहा ते ओह् ओही रात ही जिसलै उसने बतशेबा गी छत्ते उप्पर दिक्खेआ। जे एह् उत्थै हुंदा जित्थै उसी होना चाहिदा हा, इक राजा दी तरह युद्ध लेई गेआ हुंदा, उसने उस मुश्किल च निं पौना हा जिस च ओह् हा। ठीक आखेआ ना? मेरी अज्ज गिरजे जाने दी इच्छा नेईं ऐ। याद रक्खो, उ'नें गी तुं'दे च उत्थै होन दी लोड़ नेईं ऐ जिन्ने तुं'दे गी ऐ। एहो जेहा बर्ताऽ ना करो, मन्नो तुं'दे उत्थै जाई के उस्सै परेशान करे करदे ओ। ईश्वर ने मिगी इक बारी गलाया, "तूं एहो जेहा बर्ताव करना बंद कि'यां निं करदी कि तूं बाइबल पढ़ी के मेरे उप्पर एहसान करे करनी ऐ? में पैह्लें एह् जानना कि तूं अपने लेई उसी पढ़नी पेई ऐ। हुन में तिन्न अध्याय पढ़े ते मिगी इनाम मिलना चाहिदा ऐ।" अज्ज इत्थै बैठे कुसै गी अपनी दौड़ खत्म करन दा फैसला करना चाहिदा ऐ। में उन्हां कोलों उब्बी गई हां जेह्ड़े शुरू तां करदे हन पर खत्म कुछ निं करदे। में अज्ज तुं'दे गी प्रोत्साहित करना चाह्न्नी आं कि हर बेल्लै इक लक्ष्य रक्खो अपने भविष्य लेई। इक सुपना होना चाहिदा ऐ जिसी तुस पूरे होंदे होए दिक्खना चाह्न्ने ओ। केई बारी अस पुच्छने आं कि क्या तुं'दी अपने जीवन लेई कोई योजना ऐ? इसदा मतलब एह् ऐ कि केह् तुं'दे दिलै च कुछ ऐ जिसी तुस पूरा होंदे दिक्खना चाह्न्ने ओ? मिगी विश्वास ऐ कि ईश्वर ने असें गी एहो जेहा बनाया ऐ कि असां दा लक्ष्य दी ओर झुकाव होवे। असें गी हर बेल्लै कुछ हासल करने दे पिच्छे लगे रैह्ना चाहिदा ऐ। में तुं'दे कोल इक सवाल पुच्छनी आं। तुस अपने लेई केह् उम्मीद करने ओ इस जीवन च? प्रतीक्षा करने बेल्लै हतोत्साहित ना होवो, कि'यां कि हर चीज च वक्त लगदा ऐ। पर उन्हां कुछ चीजां गी याद करो जेह्ड़ा ईश्वर ने तुं'दे लेई अतीत च कीतियां ऐ, कुछ चीजां गी जेह्ड़ियां होर लोकां ने कीतियां हन, ते याद रक्खो कि ओकड़ा मुड़ी के बी करंग। इस करियै तुस अपने सुपने गी अपने सामने रक्खो ते हतोत्साहित होए बगैर उसदी ओर बधो। 1 मिनट च मुकदे वचन कन्नै वापस आई। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जायस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।